कोई बुनै दी स्वैटर, कोई कमीचै ला दी बीड़े, जागत तोआईं तोआईं रुलदे फिरदे जि'यां कन्न कतीड़े। आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडां लेइयै पढ़ाना, असें बौह्ना भुञां ते सिर मोए समझदा औना। जिसलै कुसै ने हिम्मत करनी, आखना, "मैडम जी, एह् समझाना", सिरै गी बज्जना चाक डस्टर, आखना, "कल भापे अपने को स्कूल बलाना।" फिर ओह्दे अगले दिन औखा सौखा याद करी लैना, समझ भावें निं आई, जेकर बिंद मासा भुल्ली जाना, मुर्गा छोड़दे ही बनाई। ऐसा मुर्गा बनाना जेह्ड़ा नेईं दिंदा कदें बांगां, चिंडू लाने, बाल पुट्टने, जेबै निकलना कांगा। मसां मसां जान बचानी, आखना कल पढ़ियै आगे, छुट्टी बेल्लै भुल्ली जाना, जाई निकलना बाहू बागै। फिर ओह्दे अगले दिन डरदे डरदे स्कूल जाना, मन बड़ा घबराना, झूठै मूठै कुसै ने खबर फैलानी, अज्ज मैथा आह्ले म्हिंदर ने निं आना। खुशी मारै नच्चना त्रप्पना, कागजै दे ज्हाज बनाने, लिखियै उप्पर I love U SP जां फिर के फूक मारियै डुआने। होश उसलै उड़दे हे जेल्लै मैथा आह्ला म्हिंदर सामनै जंदा आई। हून ते मार पौंदी गै नेईं, हून ते मार पौंदी गै नेईं, उसलै मार मार पास्से दिंदे हे लश्काई। ऐसी जगह मारना ते आखना बिंद मासा निं रौह्ना, केईं केईं दिन सोजश रौह्नी, उस पास्से भार निं बठोना। जै डुग्गर, जै डोगरी। दोस्तो, में थुआढ़ा अपना कुलदीप हंस। एह् डोगरी कविता जेह्ड़ी ऐ, एह् उस बेल्ले दी ऐ जेल्लै गौरमेंट स्कूल दी एह् हालत होंदी ही कि उत्थै मार बड़ी पौंदी ही, बच्चे बी ऐसे हे। अजकल खैर गौरमेंट स्कूल दे हालात बड़े सुधरी चुके दे न। जै डुग्गर, जै डोगरी।